नमस्कार। इ'नेंगी कहानी, इ'नेंगी जबानी दे इस खास एपिसोड च तुं'दा मता-मता स्वागत ऐ ते में आं तुं'दा अपना शमित मीर। दोस्तो, गलांदे न, जेकर कुसै बी सूबे दा, शैह्र दा जां देश दा अगर कल्चर निं होग ते कल्चर फोक निं होग ते ओह्दी पंछान निं होंदी ऐ। की जे साढ़े जम्मू कश्मीर जिसलै पैह्लें रियासत हा, बाकी स्टेटें दी, बाकी रियासतें दा इक-इक कल्चर जां इक-इक फोक होंदा ऐ, पर अस इन्ने अमीर, साढ़ी रियासत इन्नी अमीर ऐ जित्थै लद्दाखी, कश्मीरी ते डोगरा कल्चर, डोगरा कल्चर कन्नै-कन्नै कश्मीरी कल्चर ते कन्नै लद्दाखी कल्चर बी इत्थै बड़े शैल तरीके कन्नै लोक गांदे, बजांदे ते नचदे। ते दोस्तो, जि'यां कि तुसें पता ऐ कि यूटी बनी चुके दा लद्दाख, बक्खरा होई चुकेआ साढ़े कोलों, ते हून जम्मू कश्मीर बी यूटी ऐ, पर हर 15 किलोमीटर दे बाद साढ़ा जेह्ड़ा कल्चर ऐ, ओह् चेंज होई जंदा, बदली जंदा। तां ते इसी आखदे न, साढ़ा जेह्ड़ा जम्मू कश्मीर ऐ, इसी आखदे इक लौह्का भारत। की जे इत्थै हर तरह दे लोक, हर तरह दे माह्नू बसदे न ते रौंह्दे न। ते जि'यां तुस दिखदे ओ, कल्चर बड़ा अमीर साढ़ा कल्चर ऐ। हर 15 किलोमीटर दे बाद फोक बी चेंज होई जंदा ते कल्चर बी चेंज होई जंदा। मन्ने तमन्ने दे सिंगर, कारकां ते शैल तरीके कन्नै गांदे न, पर फिल्में च बी कम्म करदे न और गीत लिखदे बी हैन ते गांदे बी हैन ते स्टेज प्ले प्रोग्राम बी करदे न, बड़े शैल कॉमेडी बी करदे न ते बड़े शैल-शैल इ'नें प्ले कीते दे, बड़ियां फिल्मां च कम्म करा करदे न ते करी चुके दे न ते थिएटर कन्नै बी बाबस्ता न। ते अज्ज साढ़े च साढ़े खास गेस्ट गारू राम मल्होत्रा होर न। गारू जी, नमस्कार। नमस्कार जी। तुं'दा साढ़े जेके चैनल च मता-मता स्वागत ऐ। जी, बड़ी मेहरबानी जेके चैनल दी, जि'नें अज्ज दूई बारी इत्थै आने दा सानूं मौका दित्ता, क्योंकि बड़े घट्ट चैनल न जेह्ड़े अच्छे कलाकारें दी कदर करदे न। कदर करदे न। दिक्खो गारू राम जी, एह् साढ़ा जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, इन्हीं की कहानी, इन्हीं की जुबानी, एह् खास तौर पर आर्टिस्टें गी इक प्लेटफार्म दित्ता गेआ ऐ जी। कि हर किस्म दा जेह्ड़ा कलाकार ऐ, ओह् इस प्लेटफार्म उप्पर आइयै, जेके चैनल उप्पर आइयै अपनी परफार्मेंस दस्सी सकदा ऐ ते दस्सा दे बी हैन। जि'यां तुसें पता होग कि लोक बड्डे शा बड्डे कलाकारें गी तुपदे न। जी। ते साढ़े इस प्रोग्राम दा मतलब ऐ कि हर उस कलाकार गी अस तुप्पने आं जेह्दे अंदर कलाकारी ऐ, ते उस कलाकारी गी अस इस प्रोग्राम दे माध्यम कन्नै बाह्र कड्ढने आं। बड़े शैल तुस गीत गांदे ओ, बड़े शैल गीत लिखदे ओ, ते में चाह्न्नां गल्लां जालां ते तुं'दे कन्नै चलदियां गै रौह्ङन, ते गल्लां बातां घट्ट गै करगे ते तुं'दे कोलों जिन्ना फायदा लेई सकदा, तुं'दे गाने बजाने दा, तुं'दे एक्सपीरियंस दा, ते दर्शकें कन्नै सांझा करगे। ते सभनें तो पैह्लें इक अपनी मर्जी दा गीत, में चाह्न्नां गीत शा बी पैह्लें अगर तुस कारक गाओ ते फ्ही शैल होग। बिल्कुल, में जनाब दा बड़ा शुक्रिया अदा करङ कि जो उ'नें मौका दित्ता और इस काबल बनाने लेई पैह्ला नंबर में रैना साहब दा, सांवला रैना होर, उं'दा शुक्रिया अदा करङ कि उ'नें सानूं इस काबल बनाया। साढ़े कोलू बी अच्छे-अच्छे कलाकार जेह्ड़े अजें बी ग्राएं बिच्च हैन, अगर जेके चैनल ने अच्छा प्रोग्राम रक्खे दा कि ग्राएं बिच्च साढ़े कोलू बी बधियै अच्छे कलाकार न जो उ'नेंगी मौका निं मिलदा। अस उ'नेंगी मौका देगे इस प्लेटफार्म दे थ्रू। और सांवला रैना होरें सानूं इत्थै पजाया। कला ते होंदी गै, कला दी पहचान करने आह्ला होऐ ते उत्थै पजाई सकदा ऐ। क्या बात। दूआ नंबर कि उस टैम दे रफीक मसूदी साहब, उ'नें सानूं मौका दित्ता। क्या बात। जिन्नी देर तक कला बंदा उसी प्रोफेशनल नेईं बना, पेशेवर नेईं करग, ते ओह्दे नखार नेईं आंदा ऐ। क्या बात। और जनाब, में कारक सनांग, मेरी अपनी गै लिखी दियां कारकां न, मिगी पता। जोह्दे बिच बाबा सिद्ध गोरिये दी, माता कारकां आइयां। क्या बात। चंडी माता पर हून गै रातीं इक कारक लिखी ऐ कि चंडी माता दी साढ़े कोल कारक नेईं ही ऐ। अच्छा। ते फरमैशां औंदियां न ते अस नेईं गाई सकदे। अच्छा। जिसलै जनाब दा सानूं निमंत्रण आया तां अस बड़े खुश होए ते रातीं कोई 11-12 बजे ना असें कारक चंडी माता उप्पर लिखी ओड़ी। अच्छा। हून में सनांग, क्योंकि जेह्ड़े बी मां प्यो दी कदर करदे न, जेह्ड़े बी बच्चे अपने मां प्यो दी आज्ञा च रौंह्दे न, ओह् धोखा कदें निं खंदे ऐ। क्या बात। क्योंकि लोक गणेश बंदना बी करदे न। अस सब तों पैह्लें, गाने कोलू पैह्लें अस मां प्यो दी बी ते देवी बी सिमरने आं, जेह्ड़े जोगी होंदे न, जेह्ड़े जिसलै ओह् अपना कीर्तन जां सत्संग जिसलै करदे न, कारकां जिसलै गांदे न, उं'दा इक अपना तरीका ऐ ओह् देवी सिमरने दा। ते में ओह् पैह्लें, सब तों पैह्लें ओह् देवी सिमरङ, अपने मां प्यो दी वंदना करङ। क्या बात। अव्वल नाम शिवें दा गै लैना, जिस पर प्रजा होई। हाय, अव्वल नाम शिवें दा गै लैना, जिस पर प्रजा होई। होए दूसरा नाम मेरे मात पिता दा, जम संसार दिखाई। होए त्रीया गै नाम मेरे सतगुरें दा, चरणें शीश नवाई ओ जी। हाय, तीसरा नाम मेरे सतगुरें दा, चरणें गै शीश नवाई। हाय, चौथा गै नाम देवी तेरा लैना, घट बस्सें गै दुर्गा माई ओ जी। क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात। बहुत अच्छे, बहुत अच्छे। तुसें गला करदे हे कि रातीं गै चंडी माता दी बी कारक लिखी ऐ। जी। में चाह्न्नां ओह्दियां दो लाइनां बी साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। चलो, एह् कोशश कीती ऐ। हां जी। अगर गलती होई जा, महामाई सारें गी गै बख्शै। ओ बिच पाडर दे चंडी गै माता दर्शन दिंदी जाई। ए सारी गै दुनिया दर्शन करदी, चर्चा शैह्रा बिच होई। हाय, पैह्ला गै दर्शन जनरल जोरावर गिलगत फतेह कराई। क्या बात। ओ त्रीया गै दर्शन कर्नल यादव, ओ लैंदा गै मंदर बनाई ओ जी। एह् चंडी माता पर लिखी ऐ। गुग्गा पीर दी गल्ल करा दे हे तुस। हां जी। उं'दी बी कारक ऐ। दिक्खो जी, बाबा सिद्ध गौरिया गागे, बाबा कालीवीर गाई लैओ, बाबा बिरपा नाथ गाई लैओ, माता मल गाई लैओ। जेह्ड़ी कारक बड़ी मशहूर होई दी ऐ। हां। में चाह्न्नां उ'ऐ दर्शकें कन्नै थोह्ड़ी शेयर करो ते शैल गल्ल होग। ओह्दे कोलू पैह्लें में अपनी इक माता कालका पर हां जी, हां जी। कारक गांग। बिल्कुल, बिल्कुल। जिस मौकै आखदे एह् बाहु लोचन ने माता कालका आंदी ही। क्या बात। कोशश कीती दी ऐ उसी कोई अपने तरीके नै फुल्ल परोने दी माला बनाई दी ऐ। क्या? हे सुत्ते गै पेदे ते बाहु लोचन राजे दी सुखना आई। ए सुत्ते गै पेदे बाहु लोचन कालिका सुखना आई। ए बड्डा गै पैर शिवें दा गै बेही गेआ सुखना बचारी। ए जित्थै राजे दा मैह्ल बने दा कालिक मंदर बनाई। हाय बिच मंदरा दा कालिका बैठी, बैठी गै आसन लाई ओ जी। एह् इक कोशश कीती दी ऐ। क्या बात है, बहुत बधिया, बहुत बधिया। तुं'दी फिल्में च बी काफी कम्म करी चुके दे ओ तुस, बड़े शैल एक्टर बी ओ, ते कुछ हून नमां कुछ करा दे ओ, जेह्ड़ी कोई आने आह्ला ड्रामा जां फिल्म च कम्म करा दे ओ? गल्ल एह् ऐ कि आने आह्ली फिल्म रिलीज होने आह्ली, तुसें बी पता, तुसें बी ओह्दे च कम्म कीते दा ऐ, हां जी। डोली फिल्म। हां जी। ओह्दे पर हून कोशशां होर ज़्यादा तेज होई गेइयां ना। ठीक ऐ। और इक फिल्म कीती ऐ मौज मस्ती। हां जी। ओह्दे च बी तुं'दा पुलिस आह्ले दा रोल ऐ, मेरे हां जी, हां जी। ते जेह्ड़ी डोली ऐ, ओह्दे च बी पुलिस आह्ले दा गै रोल ऐ? हां, ओह्दे च बी सेम ऐ। भाई, क्या बात ऐ भाई, ओह् पर्टिकुलर तुसें गी इक पुलिस दी छवि देई दित्ती गेई ऐ कि एह्दे च तुस एक्टर होंदे ओ। नेईं, ओह् ते अस सुनदे बी आए आं कि जिसी मां दा रोल मिलदा, उसी मां दा मिलदा रौंह्दा, जिसी प्यो दा मिलदा, उसी प्यो दा मिलदा रौंह्दा। क्या बात ऐ, क्या बात ऐ। ते मिगी एह् दस्सो, स्टेज उप्पर इक तुं'दा बड़ा मशहूर ड्रामा होए दा, ओह् जेह्दे च ओह् हरना खेलदे न, ते तुं'दा इक जेह्ड़ा शब्द ऐ ना, पुस्सना, ओह् बड़ा शैल, जिसलै तुस ओह्दे कन्नै जाइयै किश पुछदे ओ, ते ओह् लोकें गी बड़ा हासा आंदा। ते ओह् कि'यां गल्लबात होई, ओह् कि'यां राबता तैऽ होआ तुं'दे कन्नै, ते तुसें कि'यां उ'नेंगी आखेआ भई एह् रोल तुसें करना ऐ? केह् गल्लबात होई भारती हुंदे कन्नै जां अभिषेक भारती कन्नै? गल्ल ऐ कि जिस मौकै फोक फैस्टिवल होआ ते उत्थै जात्तर करदे रेह् न। रैना साहब ने आखेआ कि भाई जात्तर ते करदे, तुस जात्तर करो, ओह्दे च जेह्ड़ियां लोकें गी परेशानियां आंदियां न ते ओह् ओह् उजागर करो। उजागर करो। क्या बात है। ओह् जात्तर में आपूं कीती। अच्छा। ते भारती होर उत्थै आए दे हे। जिसलै उ'नें साढ़ी रिहर्सल दिक्खी ते ओह् चुप्प करियै खलोई गे। सानूं उ'आं इक माड़ा बी लग्गा, भाई, एह् जिसलै बी अस कोई बी कम्म करा दे, कोल आनियै शख्स खलोई जा, गल्ल केह् ऐ इसी? ओह् जी मूंहा च हस्सी जा ते अग्गें पिच्छें फिरी जा। में केह् कीता कि जिसलै असें शो कीता, अच्छा होआ। ओह्दे बाद च उ'न्नै आखन लगा, "राम जी, तुसें मेरे कन्नै प्रोग्राम करने ते में तुं'दे कन्नै करने।" ओह्दे बाद च उ'नें मिगी, सुधीर महाजन होरें इक मौका दित्ता, अल्लड़ गोली वीर सपाही, ओह्दे च। फिर एह् पिंड कु'न्ना जुआड़ेआ, अच्छा। भारती हुंदे कन्नै कीता। हां, बिल्कुल। फिर हरण, हरण दी स्कीम इ'यां बनाई ही कि आखन लगे, "भाई हरण," में आखेआ, "हरण वीआईपी कर, अस लोह्ड़ी जेह्ड़ी वीआईपी मंगगे।" उस मौकै कुमार भारती होर गे, लैटर लिखे, मंगत राम शर्मा होर उसलै डिप्टी सीएम हन, उ'नें बी परमिशन दित्ती। उत्थै सज्जा असें नचाया। क्या बात है। ओह्दे बाद कल्चर अकैडमी च ओह् केह् गाया, केह् हा? कोई दो लाइनां चेता न ते। ओह् इ'यै जेह्ड़ा मिगी नच्चने दा रेही गेआ चाऽ ते। अच्छा, अच्छा, अच्छा। इ'यै हा, ओल्लै दो गै लाइनां लिखियां उ'नें, आखेआ दो गै, ते बड़ा घट्ट हा। घारू राम जी, तुं'दे बड़े शैल गीत मशहूर होए दे। इक गीत बड़ा गै मशहूर ऐ, जेह्ड़ा आम रेडियो उप्पर बी बड़ा बजदा ऐ ते दूरदर्शन उप्पर बी बड़ा बजदा ऐ। ते ओह् में तुसें आपूं गै लिखे दा ऐ, तीला मोरनी आह्ला। जी। एह् कि'यां ख्याल आया लिखने दा, मतलब? एह् ख्याल इ'यां आया जिसलै मियां बीबी दी लड़ाई लग्गी। अच्छा। गल्ल एह् होई कि अस सवेरै सवेरै पुली उप्पर खलोते दे हे, उत्थै इक कुड़ी खलोती ते उन्न तीला मोरनी आह्ला पाए दा हा। अच्छा। घरै आह्ली आखा कि तीला मोरनी आह्ला लेई देओ। में आखेआ, "यार, कनेहा तीला मोरनी आह्ला? मोरनियां ते जंगलें च होंदियां, इत्थै थोह्ड़ी मोरनियां तुगी लब्भनियां।" एह् नेईं, इ'नें फलानी कुड़ी ने पाए दा। ओह् तीले उप्पर मोरनी दा होना। हां, मोरनी पाई दी। क्या बात है। में उसी गलां कि एह् केह् चीज ऐ, ते ओह् बोलै निं, अक्खियें इशारे करै। में, अच्छा, में आया ते रातीं साढ़ी तू तू मैं मैं होई गेई। इक तीला निं तुस देई सके सानूं। मोरनी आह्ला। मोरनी आह्ला। क्या बात है। रातीं कोई 1 बजे दी गल्ल ऐ, 1 बजे मेरी नींदर खु'ल्ली गेई, भाई, जे तीला मोरनी आह्ला नेईं थ्होएआ ते सवेरै फुलके मिगी हैनी थ्होने ऐ। क्या बात। इ'न्नै आखना, में चली आं प्योकै भाई। अच्छा। ओह्दे च इक लाइन लखोई, "तीला मोरनी आह्ला, तीला मोरनी आह्ला, गोरी नक्का बिच पांदी ते तीला मोरनी आह्ला।" अच्छा। सवेरै में सुरेंद्र मन्हास कोल चली गेआ। इसी घर मुन्ना बी आखदे न। अच्छा। अस जैदातर इस मुन्ना, मेरा बचपन दा दोस्त ऐ। क्या बात है। ते इ'न्नै हारमोनियम लेई लेआ ते शुरू होई गे। शुरू होई। घरा में बालन लैन आए दा आरे परा, उसलै बारश। लकड़ें दा टैम हा। बालन में सारी रात उत्थै गै, मतलब, ध्याड़ी उत्थै गुजारी ते ओह् आखन लगे, "भाई, बरखा पौन लगी पेई ते असें रुट्टी कोलै बनानी ऐ?" में आखेआ, "भाई, में तुं'दा तीला लैन गेदा हा।" "तीला, केह्ड़ा तीला ऐ?" मोरनी आह्ला। में, "मोरनी आह्ला दे।" में, "तीला निं ऐ।" "एह् अज्ज फुलके कुत्थूं पकाने न?" में, "फुलके।" साढ़ी लड़ाई लग्गी पेई। भीम सिंह ने सारे गै डोगरे बलाए दे हे अदूं, एह् इत्थै जम्मू च बलाए, उस सानूं मौका दित्ता गाने दा। उत्थै असें गाया तीला मोरनी आह्ला, लोक नच्चे बी। कलाकार दी ताड़ियें दी भुक्ख होंदी ऐ। क्या बात है, क्या। घारू राम जी, में चाह्न्नां जे ओह्दियां कोई दो लाइनां साढ़े दर्शकें कन्नै बी सांझियां करो। हां। तीला मोरनी आह्ला, ओ तीला मोरनी आह्ला, ओ तीला मोरनी आह्ला, ओ तीला मोरनी आह्ला। हाय गोरी नक्का बिच पांदी ते तीला मोरनी आह्ला, ओ तीला मोरनी आह्ला, ओ तीला मोरनी आह्ला। हाय तीले तेरे न पाए पुआड़े, तीले तेरे न पाए पुआड़े। हाय केइयें दे इन्न सिर बी पाड़े, केइयें दे इन्न सिर बी पाड़े। हो तोबा तोबा आखन सारे ते तीला मोरनी आह्ला, ओ तीला मोरनी, ओ तीला मोरनी आह्ला, ओ तीला मोरनी आह्ला, ओ तीला मोरनी आह्ला। क्या बात, क्या बात। पुआड़े पाए ने थुआढ़े जेह्ड़े तीले मोरनी आह्ले ने, बड़े पुआड़े पाए। हां, ओह् लड़ाई ते होई गेदी ही। गारू राम जी, दूरदर्शन च बी तुं'दे गीत बड़े बजदे न। जी। ते में चाह्न्नां, जेह्ड़ा तुं'दे मनै दे करीब ऐ कोई गीत ऐसा जेह्ड़ा तुसें वाकई लिखियै बड़ा इ'यां अपने उप्पर पनसूनी गे, जिसी आखदे प्राउड होई गेआ कि वाह, मेरे कोल एह् गीत कि'यां लखोई गेआ। ऐसा बी कोई गीत ऐ जि'यां तुसें अपने आप गी बड़ा इ'यां लग्गेआ कि वाह, एह् गीत मेरे कोलों अचानचक कि'यां लखोई गेआ? कि कदें इ'यां होई जंदा ना, क्योंकि राइटर जेह्ड़ा होंदा, जि'यां उ'न्नै शोले फिल्म बनाई ते ओह् बनाई बैठा, हून दोबारा ओह् कोशश बी करे, ओह् तां बी निं बनाई सकदा। इ'यां तुं'दे कन्नै बी कदें हादसा होआ? हां, बिल्कुल। पैह्ले नंबर ते एह् तीला मोरनी आह्ला, इसी दोबारा लिखना चाह्, नेईं लखोएआ। और कोशश बी कीती। फिर पाला पांदा मोर, नूरपुर बंगला पाई लैना। अच्छा। छल्ले छल्ले नी बाल तेरे छल्ले। अच्छा, एह् सारे आपूं लिखे? हां, एह् आपूं लिखे दे। इं'दे जेह्ड़ा तुं'दे मनै दे करीब ऐ, ओह् साढ़े दर्शकें कन्नै शेयर। नमां नमां दूरदर्शन चलेआ। अच्छा। ओह्दे च सुरिंदर होरें बी पैह्ली बारी गै उत्थै गाया। अच्छा। तेरे लेई टुरी आया अ'ऊं गोरिये, तुगी मिलने दी तरसै मेरा मन गोरिये, तूं चलें हिरनी दी चाल गोरिये। एह् इस तरीके दा गीत हा। इ'नें पैह्ली बारी जिसलै गाया ते भुक्ख होर बधी गेई। क्या बात है। जिसलै भुक्ख होर बधी गेई ते होर गाने लखोई गे। ओह् जेह्ड़े गाने हून में लिखे दे न, इक गाना हा, मिगी छोड़ियै निं जायां परदेसिया ते दिल मेरा नेईं लग्गना, ओह् दिवाली बातल ने और सुरिंदर सिंह मन्हास होरें गाया, सैड सांग ऐ। तुसें लिखेआ आप? हां, में आपूं लिखेआ। ते ओह्दियां कोई दो लाइनां साढ़े दर्शकें कन्नै सांझियां करो। में ओह् निं, में जेह्ड़े नमें दो गीत न, ओह् तुसेंगी सनांग। बिल्कुल, बिल्कुल। ओह् जेह्ड़े में कोशश कीती दी ऐ। क्या बात है। कि पंजाबी कन्नै अस आम सोचने आं कि पंजाबी, साढ़े डोगरे बी केईं मुड़े, "ओह् छड्डो जी, एह् केह् गा दे ओ? ओह् पंजाबी गाओ।" पंजाबी गाओ। लेकिन असें कदें कोशश निं कीती ऐ डोगरी कि गी बी अस फ्लेवर देइयै पंजाबी आह्ला। हां, पंजाबी तरीके कन्नै अस गाचै। ठीक। कोशश कीती दी ऐ, लेकिन अगर सारे गै राइटर इस तरीके कन्नै मेरे ख्याल कोशश करङन, लोक पंजाबी भुल्लियै डोगरी बी सुनन क्या बात है, क्या बात। इक टाइम ओह् सुरिंदर सिंह मन्हास होर आखदे रेह् ना, "भाई, एह् डोगरी दियां साढ़े बी मैटाडोरें च कैसटां बज्जङन।" लेकिन मीडिया दे सैह्योग कन्नै, जेके चैनल दे सैह्योग कन्नै अज्ज कारकां विदेशें च बी सुना करदे न। बिल्कुल, बिल्कुल। हून मेरा नमां गै लिखे दा गीत ऐ, बिल्कुल, बिल्कुल। ओह् में सनांग, इक अंतरा ते इक स्थाई। बिल्कुल। भावें हां कर तूं, भावें ना कर तूं, भावें हां कर तूं, भावें ना कर तूं, ओ अज्ज नच्चना, ओ अज्ज नच्चना, ओ अज्ज नच्चना मेले दे बिच बांह् फड़ तूं, ओ अज्ज नच्चना मेले दे बिच बांह् फड़ तूं, भावें हां कर तूं, भावें ना कर तूं, भावें हां कर तूं, भावें ना कर तूं, अज्ज नच्चना मेले दे बिच बांह् फड़ तूं, अज्ज नच्चना मेले दे बिच बांह् फड़ तूं, ओ अज्ज नच्चना मेले दे बिच बांह् फड़ तूं। हुन डर लग्गा जदूं में लै जाना गोरिये। क्या बात है। हुन डर लग्गा जदूं में लै जाना गोरिये। भावें इस कन्न सुन, भावें उस कन्न सुन, अज्ज नच्चना। ओ अज्ज नच्चना मेले दे बिच बांह् फड़ तूं, ओ अज्ज नच्चना मेले दे बिच बांह् फड़ तूं। क्या बात है, क्या बात है। दूआ गाना। जी, वाकई एह् गाना मिगी इ'यां लग्गेआ, दिक्खो, में रोन निं होआ मेरे शा कि में बी नच्चने तो बाज निं आया ऐ कि एह् गाना बड़े शैल तरीके कन्नै तुसें इसी शब्दें दा बी बड़ा अच्छा तरीके कन्नै परोए दा ऐ ते इसी गाया बी बड़े शैल तरीके कन्नै। और होर धूम धमाके कन्नै अगर इसी जि'यां डीजे बजदे न ब्याह् आह्ले घरें च, अगर एह् गाना बजे ते फिर ते धमाल करी दे भाई। हाँ, कोशिश करा दे आं कोई अच्छे सिंगर कोलों गुआया जाग। ठीक ऐ। अच्छा, कोई ऐसा गीत, चाहे तुसें आपूं गै लिखे दा होए, चाहे कुसै दा, जी, जेह्ड़ा तुं'दे मनै दे बड़े करीब ऐ, जिसी तुस कुतै कदें गुनगुनांदे रौंह्दे ओ जां कुद्धरै बी ऐसी जगह जंदे ओ जित्थै फंक्शन होंदा ऐ जां तुसेंगी बड़े बड़े इवेंट च बलाया जंदा ऐ ते उत्थै आखेआ जंदा ऐ, "गारू राम जी, एह् गीत गाओ जां ओह् गीत गाओ", कोई ऐसा बी कदें इ'यां थुआढ़े कन्नै होएआ? दिक्खो जी, ज़्यादातर में जिस मौका बी सानूं मौका मिलेआ, फोक गाने दा मिलेआ, मन्हास हुंदे कन्नै सुआई दित्ती, कृष्णा कुमारी हुंदे कन्नै सुआई लाई, आशा केसर हुंदे कन्नै लाई। क्या बात है, क्या बात है। और एह्दे बिच ऐसा झंझड़ बिच्चा बाह्र निं निकली सके अस, लेकिन इक भेंट लिखी। अच्छा। ओह् जित्थै बी जन्ने आं, अस पैह्लें ओह् भेंट गाने आं। अच्छा। गाने बी लिखे, लेकिन ओह् भेड़ जेह्ड़ी ऐ, मनै दे करीब ऐ। मनै दे करीब ऐ बड़ी। क्या बात है, क्या बात है। प्हाड़ें सेरां आह्ली रौंह्दी ऐ, प्हाड़ें सेरां आह्ली रौंह्दी ऐ। तौले तौले चल भगता, माता आप बला दी ऐ। क्या बात है, क्या बात है। तौले तौले चल भगता, माता आप बला दी ऐ। माता चिट्ठियां बी पांदी ऐ, माता चिट्ठियां बी पांदी ऐ। प्हाड़ें बिच चलो चलिए, माता आप बला दी ऐ। प्हाड़ें बिच चलो चलिए, माता आप बला दी ऐ। आह, क्या बात है, क्या बात है। क्या मतलब, इ'यां लग्गा दा कि में अक्खां बंद करियै इ'यां दिक्खा दा हा कि माता रानी दे जेह्ड़े कटरे दियां पौड़ियां न, में ओह् चढ़ा करना। क्या गीत लिखेआ और कि'यां गाया तुसें। वाकई इ'यां आखदे ना कि कुछ गीत इ'यां लखोई जंदे न कि ओह् दिलै कन्नै लखोंदे न ते ओह् जज्बाती होइयै ओह् बड़ा मसूस कीता जंदा अपने आप गी बी, कन्नै जेह्ड़े अग्गें सुनदे न उ'नेंगी बी एहसास होंदा कि वाकई मनै कन्नै गीत गाए गेदे न। ते गारू राम जी, जे तुस लिखदे ओ ते कारका गांदे ओ, जिसलै तुस इ'यां ड्रामे जां फिल्में च ओह् कॉमेडी करदे ओ, ते ओह् थोह्ड़ा जेहा इ'यां बक्खरा बक्खरा निं लगदा? ते ओह् कि'यां तुसें बझोंदा कि ओह् दौनें चीजें गी तुस कि'यां कट्ठा करदे ओ? गल्ल एह् ऐ कि कोई बी कम्म सौखा निं ऐ। बिल्कुल। कोई बी कम्म औखा निं, जेल्लै करन लगो। क्या बात है, क्या बात है। ते जेल्लै नेईं करना होऐ, सब किश। एह् एक्टिंग दी जेह्ड़ा कीड़ा जिसी आखदे आं अस, एह् बचपन थमां गै है भई एक्टिंग बी करनी ऐ। लिखने दा ते मिगी लग्गा दा तुसें वाकई गै बड़ा पराना, जि'यां तुस गल्ल करदे ओ जी, दूरदर्शन जि'यां बनेआ ते ओह् बगैरा बगैरा, ते ओह् ते गल्ल स्हेई ऐ कि तुसें लिखने दा जां गाने दा शौंक ते चलो है, एह् एक्टिंग दा बी शौंक बड़ा बचपन थमां जां अग्गें आइयै कुसै ने इ'यां आखेआ भई तुस एक्टिंग बी करी सकदे ओ? में मध्य प्रदेश गेआ, उत्थै हैंडलूम दी ट्रेनिंग कीती। अच्छा। 6 साल रेहा। उत्थूं गै इक पत्रकार हा, ओह्दी साढ़ी दोस्ती होई गेई। तो उ'न्नै रोज आनियै आखना, "लिख यार कोई एह्दे पर।" ओह्दे पर साढ़ा इक शौक बनी गेआ। एक्टिंग जेह्ड़ी गल्ल ऐ, जिसलै जिस मौके पर उत्थै सुरिंदर सिंह मन्हास और में नुक्कड़ नाटक करदे रेह्। जोशी ही उस मौके सांगा ड्रामा डिवीजन च। हां। नुक्कड़ नाटक करदे रेह् आं, ओह्दे उप्परा शौक साढ़ा बनी गेआ। डाक्टर फुम्मन सिंह करदे रेह् आं, कॉमेडी ही ओह्। और असें बड़ा चिर ओह् कीता, कोई 50 दे तकरीबन असें नुक्कड़ नाटक कीते। ओह्दे बाद च पैह्ली फिल्म जेह्ड़ी मिली, घुग्गी मार डोआरी मिली, जेह्दे च में आपूं चौकी कीती, जनाब ने बी कम्म कीते दा। क्या बात है, क्या बात है। दूई फिल्म जेह्ड़ी ऐ, डोली फिल्म मिली। त्री फिल्म जेह्ड़ी डाक्यूमेंटरी फिल्म ऐ, ओह् जेह्ड़ी भारती होरें बनाई, क्या बात है। कर्म योद्धा। चौथी फिल्म ऐ जेह्ड़ी अपना मौज मस्ती। क्या बात है। त्री फिल्म दी कोशिश चला करदी ऐ। क्या बात है, क्या बात। उ'आं में पिच्छे इ'यै सुनेआ कि तुस आपूं बी कोशिश करा दे ओ कोई एज ए प्रोड्यूसर फिल्म बनाने दी, स्हेई गल्ल ऐ जां? गल्ल एह् ऐ कि कोशिश में निं ही करा करदा, कोशिश होर कोई करा करदा हा, लेकिन ओह्दे बिच भूमिका में नभाऽ करदा हा। क्या बात है, क्या बात, बड़ी शैल गल्ल ऐ जी। फिल्म दा नांऽ हा जीजा साली। ओह्दे पर में ओह्दे कोई गाना बी इक लिखेआ, क्या बात। लखवाया उ'नें। राजीव गुप्ता जी आए दे हे इत्थै। हां, बम्बई तो। बम्बई तो। डोली फिल्म बी उ'नें डायरेक्ट कीती दी। हां, लेकिन मिगी इक चीज बड़ी हैरानगी लगदी ऐ कि साढ़े कुछ लोक आखदे न, प्रोड्यूसर केह् होंदा ते डायरेक्टर केह् होंदा? एह् साढ़ी। क्या बात है। गारू राम जी, पंजाबी गीत बी कदें गांदे इ'यां, कदें डिमांड होंदी ऐ भी पंजाबी गीत सनाओ? आखेआ कि नेईं, असें गाया निं कदें। मतलब तुसें डोगरी गी गै प्रमोट करने दी इक पीड़ा उठाई दी ऐ, बड़ा शैल गल्ल ऐ भई। डोगरी गी वाकई एह् गल्ल होनी बी चाहिदी ऐ कि अपने मनै कन्नै ते आखदे ना जज्बातें कन्नै गै तुस कोई बी मंजिल ऐ उसी तैऽ करी सकदे ओ। जी। ओह् गलांदे न कि आसमान च उप्पर तारे न जेह्ड़े, ओह् तारे दूर दूर लभदे जरूर न, पर अगर बंदा उ'नेंगी छूह्ने दी कोशश करे ते इ'यां मसूस करे ते ओह् तुं'दे कोल न। ओह् तुं'दे एह् कलाकार बड़े अच्छी, साढ़ी जेह्ड़ी डोगरी ऐ ओह् सरकारी भाशा बी बनी चुकी दी ऐ, अठमें शेड्यूल च बी I दी ऐ, पर तुं'दे लोकें दा बड़ा गै रोल ऐ। बेशक तुस पिच्छें रेहियै रोल अपनांदे ओ, रोल करदे ओ, पर तुस अग्गें डोगरी गी तुसें बड़ा लोकें प्रमोट कीता ऐ। बड़े शैल जि'यां तुस गीत लिखदे ओ डोगरी, हर जगह तुस जंदे ओ, बड़े बड़े शैल प्रोग्राम। जि'यां में गलाया कि साढ़ा जेह्ड़ा एह् कल्चर ऐ, कि कुसै बी सूबे दा कल्चर जां देश दा कल्चर, ओह् दूए देश कन्नै जां दूए सूबे कन्नै ओह् इक पुल दा कम्म करदा ऐ, मलाने दा। क्योंकि अगर एह् कल्चर निं होए ते साढ़ी दुनिया इ'यां इक सुकड़ियै रेही जाए। बिल्कुल। स्हेई गल्ल ऐ जां गलत? हां, पर इसी आखदे हैन लोक कि अपनी डोगरी सम्हालियै रक्खो, इसी बधाओ, आखदे न, पर लेकिन बधांदे निं। बधांदे निं ऐ। शर्म करदे केईं बारी डोगरी बोलने गी। नेईं, बोलने च दूआ ना डिपार्टमेंट बी बने दे न। मेरा गलाना होर किश ऐ। अच्छा, अच्छा। कि डोगरी तां गै जिंदा रौह्ग जे डोगरी गाने आह्ले, डोगरी लिखने आह्ले, डोगरी बोलने आह्ले जिंदे रौह्न। गारू राम जी, में इस करियै ते गलाया कि कल्चर गलांदे न, जेकर जिस बी कौम गी खत्म करना, ओह्दा कल्चर खत्म करी देओ, आपूं गै खत्म होई जाग। एह् ते गल्ल स्हेई ऐ। हां, बिल्कुल, बिल्कुल। ते इक फोक गीत चलदे चलदे साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। घड़ा बज्जै घड़ोलू ऐ बजदा, घड़े पे बजदी थाली ओ, घड़े पे बजदी थाली ओ। हाय, घड़ा बज्जै घड़ोलू ऐ बजदा, घड़े पर बजदी थाली ओ, घड़े पर बजदी थाली ओ। हाय, अग्गै गै अग्गै गद्दी ऐ टुरदा, मगर गद्दी दी साली ओ, मगर गद्दी दी साली ओ। हाय, अग्गै गै अग्गै गद्दी ऐ टुरदा, मगर गद्दी दी साली ओ, मगर गद्दी दी साली ओ। ओ मगर गद्दी दी साली, लोको गूढ़े ओ नैना वाली ओ, गूढ़े ओ नैना वाली ओ। क्या बात है, क्या बात है। बड़े शैल फोक गीत बी होए, माता दे भजन बी होए, कारकां बी होइयां। हून इक चलदे चलदे देश भक्ति दा कोई गीत जेह्ड़ा तुसेंगी आंदा होए अपने डुग्गर गी लेइयै, जां कोई बी, ओह्दियां दो लाइनां साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। महाराज, बड़ी दूरा दूरा दी तुस गल्ल पुछदे ओ। गल्ल एह् ऐ कि अस ते हर कुसै दी पैसे मिलदे हे, लेकिन कलाकारें दी कक्ख बी नेईं मिलदा। किश निं मिलेआ ऐ। उसदे दौरान कला कुत्थै जाग, कदूं जींदी रौह्ग? 8-8 ज्हार रपेआ, ओह् बी सुरेंद्र मन्हास ने जिस मौका सब तों ज़्यादा महामारी ही, उस मौका उ'नें प्रदर्शन कीता कल्चर अकैडमी च। ओह्दे बाद च इ'नें दर्शन पटाके ने बी कीता, उत्थै असें स्टेटमेंट दित्तियां, फिर जाइयै कुतै इ'नें 8-8 ज्हार रपेआ पाया। 9-9 ज्हार रपेआ। 9-9 ज्हार जोह्दे अकाउंट बिच हां, 9000। 9 आया ते उ'नें 9 दा गीत गाना, जोह्दे अकाउंट बिच 8000 आया, उ'नें 8 दा गाना, जिसी नेईं मिलेआ, नेईं मिलेआ। केइयें अजें बी नेईं मिलेआ। अजें बी नेईं मिलेआ। पर चलो, फ्ही बी दिक्खो, इस सरकार ने बड़ी thank U कि इस सरकार ने फ्ही बी कलाकार नेईं, सरकार दा thank U ऐ, लेकिन अन्ना अग्गें जेह्ड़े न अन्ना बंडे रियोड़ियां मुड़ मुड़ घर नू आन। एह् कुछ जेह्ड़े अपने हे उ'नेंगी जकदम मिली गेआ ते जेह्ड़े बगाने हे उ'नें बगाने मिली गे। गारू राम जी, कला कि'यां जींदी रौह्ग? गारू राम जी, गल्ल इ'यां ऐ, एह् जेह्ड़ा पीड़ा असें जिसलै कोरोना वायरस शुरू होई ना बमारी, जी। असें उल्ले गै एह् प्रोग्राम शुरू कीता इस करियै कि तुं'दे कलाकारें दी जेह्ड़ी गल्लबात ऐ, ओह् सरकार तक पुजाइए। ते एह् प्रोग्राम दे माध्यम च सरकार तक गल्ल पुज्जी ते सरकार गी बी ओह् जागी। जी। ते दिक्खो, तुं'दे कलाकारें गी फ्ही बी गलांदे न कि चलो, थोह्ड़ा आया ते सुथरा आया, पर चलो, गल्ल ते उ'ऐ आई ना, मुश्कल बेल्लै तुसेंगी पैसे नेईं थ्होए। गल्ल गलत ना। अगर 9000 रपेआ गौरमैंट देआ दी, हां, गौरमैंट ते फिर 9 गै पाना चाहिदा ना। अगर अकाउंट जेह्ड़े गलत न, उ'नें ठीक बी करी ओड़े, उं'दा 8-9 गै पाना चाहिदा। हून जोह्दा फिर बी बड़ी मेहरबानी ऐ कि गौरमैंट ने कलाकारें गी सुनी। क्या बात है। अकैडमी दे सुनन जां नेईं सुनन, लेकिन गौरमैंट ने सुनी। गारू राम जी, समें दी बड़ी टकोह्दी थाह्र ऐ। समें इ'यां दौड़दा ऐ कि जे दिक्खो, गल्लबात करदे करदे तुं'दे कोल इन्ने गीत लिखे दे न, इन्ने गीत तुसें बजाए दे, इन्ने गीत लिखे दे, ते अस अगर उ'नें सारें गी गल्लबात गै करदे ते कम से कम चार पंज एपिसोड होई जाने न। जी, जी। ते फ्ही कुतै तुसें हां, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ऐसी केह्ड़ी गल्ल ऐ? ते साढ़ा एह् जेह्ड़ा जेके चैनल ऐ, एह् बड़े प्रोग्राम डोगरी दे बी शुरू करा करदा, जी, जी। बक्ख-बक्ख थाह्र उप्पर, बक्ख-बक्ख स्टाइल च, ते तुसेंगी फ्ही बी न्योता दिंदे रौह्गे। ते चलदे चलदे एह् जेह्ड़ी बमारी ऐ, किश हद तक साढ़े देश ने एह्दे उप्पर पकड़ पाई लेई ऐ, हां, टीके बी बनाई दित्ता, दोआई बी बनाई दित्ता, फ्ही बी गौरमैंट गलांदी ऐ कि किश सावधानियां बरतनियां जरूरी न। ते तुस इ'नें आम दर्शकें गी केह् मैसेज देना चांह्दे ओ कि इस बमारी गी कि'यां न तुसेंगी रोकथाम करना ऐ, केह्-केह् जेह्ड़ियां सरकार दियां, ओह् आखदे ना, सरकार थमां जेह्ड़ी तुसेंगी दित्ती जंदी ऐ वार्निंग, भई सोशल डिस्टेंस दा ध्यान रक्खना ते कन्नै अपना मास्क दा उपयोग करदे रौह्ना ते जित्थै ज़्यादा लोक होन ते थोह्ड़ा जेहा छिंडा रक्खना। बिल्कुल, बिल्कुल। में अपने जिन्ने बी भैन भ्राऽ न, में सारें अग्गें विनती करङ, जेह्ड़ी सरकार जो आखा दी ऐ, सो करना चाहिदा। अगर जिंदगी जरूरी ऐ, ते दूरी बी जरूरी ऐ। क्या बात है। फिर मास्क लाना बी बहुत जरूरी ऐ। हत्थ धोने बी बड़े हत्थ धोने बी बड़े जरूरी न। गलांदे न, एह् घारू राम जी, एह् जेह्ड़े हत्थ धोने, एह् सारा साढ़ा कल्चर हा। हां, बिल्कुल, बिल्कुल। अस भुल्ली गेदे हे कि कोरोना ने चेता बी कराई दित्ता। बिल्कुल, बिल्कुल। एह् महाराज बड़ा किश सखाई गेई। क्या बात है, क्या बात है। घारू राम जी, thank U, बड़ा बड़ा धन्यवाद तुं'दा। दोस्तो, एह् हे जम्मू कश्मीर दे बड़े शैल राइटर, फोक गाने आह्ले घारू राम मल्होत्रा होर। अगले एपिसोड च कुसै नमें कलाकार गी रूबरू करागे। तां तकर मिगी ते मेरी पूरी टीम गी देओ आज्ञा। नमस्कार।